जाय छियो ससुरा जानो बाय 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 नहीं करी है हमरा खातिर हाय हाय हाय। लाड़ेराम तोरा खातिर हाय हाय करत हवे जात रे तो जो तोरी बहन के पड़ाका कहो मतलब कहां जात तो जो न तू रे लाड़ेराम के चिंता बावे ना कें कहती है के जातनी ससुरा हम हाय हाय लड़वा ना बाय बाय भाग तोरी बहन के पड़ाका कहो। जिया के पड़तो तोरा अब हमरा बिन। अरे हम जी लेब रे हम अकेले जी लेब तोरी बहन के पड़ाका पेलो तोर का कहत रे के मतलब जिए के पड़ी तोरा बिन हम लड़वा ना जिए के पड़ी। अपना हाथ जय जगन्नाथ जानत रे नु अपन हाथ जिंदाबाद बानू अपन हाथ जब जिंदाबाद बानू तो हिला हिला का काम कर लेम बाकी तोरे बहन चो तोरा खातिर हम रोवम ना ठीक बा। सो है गाइस आई एम राजभर एंड यू आर वाचिंग क्रेजी नंबर 1। तो भाई लोग आज हम बात करें अपनी बंसीधर साराबा बंसीधर लाड़बा अरे करी बहन तो बंसीधर चौधरी के बारे में। आई होप के तुम लोग के वीडियो जरूर संत देखबो लोनु तो देखला के बाद बहुत मजा वाला भाई लोग तो बिना कोनो लाड़ा वाला सुन के ना स्टार्ट करन आज के बकचोदी। तोरा ससुरा में जाके जानो कि न बहु मकान हम ओइ जा चले वो पेला पेली के दुकान। वाह भाई वाह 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 का खतरनाक गाना गले बा ना सरवा ऑस्कर अवार्ड पावेला ये गाना गले बा बंसीधर सरवा बंसीधर चौधरी जौन भैया वाला नु का खतरनाक गाना गले बड़ा मतलब देखो लो ना एक बार तोरा ससुरा में जाकर हम किनबो मकान उज के बैठेबो पेला पेली के दुकान। अरे तोरी बहन के बेल काटो हम लोग के बात बतावा ऐसा का गाना गावे में तुमके शर्म ना आवेला रे ना इस तरह जगह गाना गावा तनु देखला के बाद ऐसा का लगा तनु बिस्कोपड़ा का पाहू ना सरवा और गाना केन गोइले बे सारे तोरा ससुरा में जाकर हम किनबो मकान उज के बैठेबो पेला पेली के दुकान। अरे तारे कर मोई तोरा ससुरा में जाके जानो कि न बहु मकान हम ओइ जा चले वो पेला पेली के दुकान। ना भाई लोग कसम से कहते नु ऐसा का गाना सुनला के बाद नु हमारे दिल से कहीं आवाज निकलता नु मन तो ऐसा का करता नु का 15 गो झाट नोच के सरवा का गिफ्ट दे दी बंसीधर भैया जी के। वाह भाई वाह मतलब का क्रिएटिविटीज बा मतलब एकरे के तो टेक्नोलॉजी कहल जाला यार मतलब एक बार देखो लो ना सरवा 2 कौड़ी के वीएफएक्स सरवा डलले बड़ा था ना गाड़ी में तो धुआं मतलब पिछवाड़ा से धुआं निकालता रहता और ये हितवा ये हैंडल के मारता मतलब हैंडल के मारता एक बार देखो लो ना मतलब देखला के बाद तो माँ कसम कहते नहीं नु गाड़ी में से बाहर और मतलब झाट का मतलब नु आगे लग जाए झाट में ना भाई लोग कसम से कहते रहे ऐसा का क्रिएटिविटीज देखला बढ़िया करे बहुत मुठ ना मार लेते रहे वो अच्छा रही सरवा मतलब का ही करता रहे मतलब हैंडल से जगह मारते रहो लगा तो सरवा मतलब मुठ मारे का प्रैक्टिस करता हुए। अरे चल जो और एगो बात भाई लोग तनी भौजी के देखो लो सरवा इतना खुश बिया नु मतलब इतना खुश बिया नु ई सरवा बंसीधर सरवा जौन बा बंसीधर चौधरी जौन बाड़न भैया जी तो हैंडल मारत रहन तो इतना ही खुश होती है नु देख के तो लगा तो सरवा सलमान खान के लाना देख ले बिया ओइ से इतना ज्यादा खुश बिया मतलब देख के लगा था भौजी के। आगू से मारबो हैंडल धक धका धक धक पीछा से फेंकतो धुआं फक फका फक। ना भाई लोग का गाना बा मतलब का खतरनाक गाना बा आगे से मारबो हैंडल धक धका धक धक और पीछे से धुआं फेंकी फक फका फक फक ना मतलब का खतरनाक गाना बा मतलब जौन लिखले होई नु वो सरवा कुछ मतलब सोच समझ के लिखलो है मतलब देखो लो ना गाना का भाव मतलब हैंडल मारबो तो फक फका धुआं तो फेंकता भाई हम जानते रहे कहां धुआं फेंकता मतलब जैसे का गाना ही गइले बनू रे भाई देखला के बाद मतलब यह मन करता नु के करे बहन के गरिया दी कसम से लेकिन गरिया न कर सकती क्या के कम्युनिटी गाइडलाइन के खिलाफ बा यार। जब ऊपर से तोहर ऊपर के इंजन जब हो जाए तो नीचे से तो जनरेटर के तेल। अरे बंसीधर भैया जब ऊपर के इंजन फेल होई नु तो नीचे से जनरेटर के तेल ना गिरे नीचे से नु मूत्र नाली गिरी आगे वाला मतलब जौन इंजनवा बनू भैया जौन नीचे का इंजन बनू तो मूते वाला इंजन है यार ओमे से मूते गिरी ठीक नु तेल ना गिरी जनरेटर के ना हितबा जगह कहता नु नीचे से गिरबो जनरेटर का तेल है झटिया ना गिरी रे तोरी बहन के पड़ाका फेलो हां ना चले जाइली त नच के देखाबे मैं ते मारे लगबो पंप गे ऊपर से नीचे तोर दोनों फुलावा ना करे लगता जंप गे। अरे बंसीधर भैया अब कितना जंप करे ना जगह भैया ये कहत रहनु को ऊपर से नीचे तोर दोनों जो बनावा करे लगे जंप रे अब का कितना जंप करी यार मतलब दोनों जगह जंप करत नु देख के संख्या सब लगात नु कि दोनों बहरी निकल के सब डगरा जी मतलब रास्ता पर मतलब देख के लगाता भौजी के। जब से भला तोर बियाह छौरी सेट गे तोरा याद में हम पीबो सिगरेट गे तोरा याद में हम पीबो सिगरेट गे है ना भाई लोग हमार तो जहाँ तक मालूम आदमी के जब ब्रेकअप होला जब कोनो लड़की से कोनो लड़का लाइन मारल सन ओकर शादी होला तो सिगरेट ना पियल सन उ मतलब नु जाके सब दारू पियल सन ई सब कहता आड़ी पिए के मतलब सिगरेट पिए कहता है तो शादी के बाद हम जाकर सिगरेट पियम अरे सब जाकर दारू पीऊ फोर डाउन खो जहर खा के मर जो
आई मीन मतलब कुछ और ही कर मर जाता नहीं का लड़ावा खातिर सिगरेट तू पिए बा सिगरेट में का रखल बा यार जाकर दारू बियर लड़ावा लहसुन अदरक प्याज मतलब सब तू पी के मर जो साला बता नहीं ये बंसीधर भैया एगो हमरा का तू बात बतावा ना का मतलब सिगरेट के बाद तू छोड़ा यार तू सिगरेट पियो चाहे लड़ावा लहसुन तू कुछ भी पिया यार आई डोंट केयर बट तू हमरा के एगो बात बतावा किया जवन चुलवा में तू लगेले बड़ा मतलब लड़का का होगल हला लड़का सब छेड़ देले बबे ऊ लगेले बड़ा ना मतलब देख के सनका लगता नु के छोट लड़का कोनो सब होगते होगते छेड़ देले बबे उहे चुलवा में अपन मतलब बार में लगा लेले बड़न ओही से तरह सनका लौकता मतलब देख के लगाता भैया जी के हेयर स्टाइल भतरा से हमर मन ना भरे भतरा से हमर मन ना भरे दीवारा करे तह दर्द करे दीवारा करे तह दर्द करे भातरा से हमर मन ना भरे देवरा करे तो दर्द करे अरे सारा एकरा के देख के तो सनका लगाता नु कि दोन भौजी जी बड़ी ओकरा से ज्यादा दर्द एको रहता ओकरा से बेसी दर्द इस तरह कहता मतलब जगह मुंह करता नु देख के तो सनका लगाता नु कि मतलब एकरे गाना कोनो पटक के जबरदस्ती मार देले ओही से सरवा के दर्द करता बे अरे भाई लोग ऐसा का भकलंडी सीन देखला बढ़िया आदमी हाथ मार के रह जित रे ऊ बढ़िया रहे कसम से कहते नहीं यार तो बस भाई लोग आज के लिए बस इतना बख्शी दे वीडियो में मिले जी फिर से होगा नेक्स्ट वीडियो में और जाए से पहले तुम लोग हम ही कहना चाहते अभी तक हमारे चैनल के तुम लोग सब्सक्राइब नहीं कर लो तो नीचे देख लो रेड करके सब्सक्राइब बटन को तो दबा के तुम लोग सब्सक्राइब कर दियो और साथ ही साथ भाई लोग बेल आइकन ठोक दियो ताकि हम जब भी नया वीडियो अपलोड करें सबसे पहले तुम लोग को मिल जाए और भाई लोग मतलब ना वीडियो खत्म करने से पहले तुम लोग से बहुत बड़ा रिक्वेस्ट करना चाहते हैं कि भाई लोग ये वीडियो के नीचे डिस्क्रिप्शन में एक चैनल के लिंक भेजी वो हमारा भाई के चैनल है यार हमारे छोट भाई के चैनल है वो चैनल का नाम है मतलब पहले RK फन से चैनल रहा तो हम लोग के चिन्ह तक बोला यार बहुत खतरनाक रोस्टिंग करला वो रोस्ट वीडियो करला मतलब तुम लोग एक बार को रोस्ट देखबल नु तो गणिया फटल का फटल रह जी आई मीन मतलब बहुत मजा आई वीडियो कर देख के तो बहुत खतरा बहुत मेहनत करला बेचारा के जालो ये वीडियो के नीचे डिस्क्रिप्शन में चैनल के लिंक में जाकर सब्सक्राइब पे लो आई मीन सब्सक्राइब कर लो भाई लोग सपोर्ट कर लो जगह हमारे का तुम लोग सपोर्ट करते रहो जगह हमारे का तुम लोग प्यार दिखावत रहो यार ओकरो को सपोर्ट कर लो और बहुत अच्छा खासा रोस्टिंग करला यार हमरो अच्छा रोस्टिंग करला तो भाई लोग जाकर सब्सक्राइब ठोको तो भाई लोग बहुत दिन से ही भैया बड़न जौन संतोष कुमार नाम से इनकर आईडी बा बहुत दिन से हमारे वीडियो में कमेंट करते रहन लेकिन इनका नाम ना ले सकत रही कुछ हमारे प्रॉब्लम रहा तो भाई तह नाम हम ले बनी इनका नाम हवे चैनल आईडी बा इनका संतोष कुमार नाम से बट इनका नाम हवे मंटू कुमार सोनी रामनगर बाजार मधेपुरा तो भैया जी तह नाम ले बनी आई होप के तह नाम सुनकर बहुत अच्छा लागल और जौन अगला कमेंट कर बड़ा इनका नाम हवे राहुल कुमार बिहारी और भैया ये लिखले बड़ा बहुत बड़का कमेंट के तहार वीडियो में हम 500 से ज़्यादा कमेंट कर दिले बनी बट इनकर हम नाम ना ले सकनी तो भैया जी तार फाइनली हम आज नाम ले बनी आई होप के तार सुन के बहुत अच्छा लागल तो बस भाई लोग आज के लिए बस इतने बख्शो दे रहा तब तक के लिए बाय।